रमज़ान शरीफ के भलारू महीने ईंदे ॿिनि शहरनि जीअं फरीदाबाद शहर में भी दुकानदारनि आम पंहिंजी शहंजाग ॿीणा करे छॾिया आहिनि। ॾियारी ते कमाईंदड़ मज़दूर तबिको सख़्त परेशान आहे। वधीक तफ़सील फरीदाबाद का मुरीद चांडियो जी हिन रिपोर्ट में। रमज़ान शरीफ जो भलारो महीनो ईंदे ही ॿियनि शहरनि जीअं फरीदाबाद शहर में भी महांगाई जो जिन बोतल मां निकिरी वियो। आम वाह पेज शयुनि जा अघ आसमान सां ॻाल्हियूं करण लॻा। ॾियारीदार मज़दूर तबिको परेशान। ॾियारीदार मज़दूरनि ऐं दुकानदारनि धरती टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त महंगाई का कंट्रोल लिस्ट कोन्हे का। ख़ुदि असांखे IMF वर्ल्ड बैंक विकिणनि था त महांगाई कॾहिं घटि थींदी। तेल जूं क़ीमतूं घटि कोन थियूं थियनि, बिजली जूं क़ीमतूं कोन थियूं घटि थियनि। पाण करप्शन में मुलविज़ आहिनि त महांगाई त असांजे लाइ हेठें क्लास जे लाइ मथां था नाज़िल कनि न। मथनि खां पुछो त इहा महांगाई ख़तमु कनि न। जेसिताईं इहा ख़तमु न थींदी त न थींदी। हेठि त महांगाई थींदी रहंदी। तेल जी क़ीमतूं वधनि थियूं त शयुनि जूं क़ीमतूं वधी थियूं वञनि। हिते त का हुकूमत ई कान्हे त तव्हां कीअं कहिड़ियूं सब्जी ॾिसो जेका 50 रुपया किलो पटाटा मिलंदो हींअर न 120 रुपया पिया था पटाटा ॾियनि। केलो ॾिसो तव्हां नारगी ॾिसो पर जेका बि शइ माना हींअर फरीदाबाद में ॾिसो था न ॾींहों ॾींहुं वञे थी महांगाई वधंदी। अटो चांवर सब्जी फ्रूट हर शइ महांगा थी विया आहिनि। जीअं त मज़दूर 700 कमाइण वारा इहो शाम जो रोज़े इफ़्तार जे लाइ छा वठंदा। किलो अटे जो थी वियो आहे 200 रुपयो, चांवर जो 300 रुपया किलो आहे। हे शाम जो छा वठी छा रोज़े इफ़्तार जे लाइ कंदा। गरीब मज़दूर ॾियारी वारो उहो काॾे वञे। असां हुकूमत खां पुरज़ोर अपील था कयूं ऐं DC दादू खां मुख़्तार कराफ़ीज़ खां इन्हनि शयुनि ते नोटिस वरितो वञे ऐं ग़रीबनि तक थोरो कुझु रहम कयो वञे। जन जे लाइ अन्न खाइण जे लाइ न आहे त उहे छा कंदा आहिनि एॾी महांगाई जे लाइ। कैमरामैन सां गॾु मुरीद चांडियो, धरती TV न्यूज़, फरीदाबाद।